किसान आंदोलन के समर्थन म करे गए हे भारत बंद के आह्वान। प्रदेश के कांग्रेस पार्टी समेत कई बड़े संगठन बंद म दिए हे अपन समर्थन। राजधानी के जय स्तंभ चौक म बंद के समर्थन म करे गइस प्रदर्शन। सीएम भूपेश बघेल एक दिवसीय प्रवास म पहुंचिस महासमुंद। मुख्यमंत्री भूपेश बघेल कुर्मी समाज के मांग म स्वर्गीय पुरुषोत्तम लाल कौशिक के नाम म भव्य ऑडिटोरियम बनाए बर राशि देहे के करिस घोषणा। नक्सली मन आमाबेड़ा के मेन बाजार अउ पंचायत भवन के सामने बांधिन बैनर पोस्टर। बैनर म नक्सली मन किसान मन के समर्थन म भारत बंद के करे हे समर्थन। थाना से महज 200 मीटर के दूरिहा म टांगे गए बैनर ले बगरिस दहशत। बलरामपुर जिला के राजपुर म देखे ल मिलिस आकाशीय बिजली के कहर। खेत म आलू लगाए के बेरा गाज मारे ले एके परिवार के तीन लोगन के होइस मौत, दू लोगन होइन अस्पताल म भर्ती। जशपुर के दिव्यांग छात्रावास म होए अप्रिय घटना ल संज्ञान म लेत हुए सीएम भूपेश बघेल जम्मो कलेक्टर मन ल दिहिस सख्त निर्देश। जम्मो छात्रावास मन म आकस्मिक निरीक्षण के संग अपन कार्य ल सही तरीका ले नइ करइया ऊपर त्वरित कार्रवाई के दिहिस आदेश। भिलाई म धर्मांतरण ल लेके मचिस बवाल। टाउनशिप इलाका के जागरूक लोगन इलाका म पहुंचे संदिग्ध लोगन के करिन धरपकड़। पुलिस के उपस्थिति के बाद माहौल होइस शांत। मुंगेली पुलिस के प्रताड़ना ले बुजुर्ग दंपत्ति पी लिहिन कीटनाशक, पति के होइस मौत, पत्नी के बांचिस जान। लोरमी क्षेत्र अंतर्गत गांव ढोलमउहा करुहा नार के हे मामला। प्रदेश म लगातार बाढ़त डेंगू मलेरिया के प्रकोप ल देखत हुए बचाव बर स्वास्थ्य विभाग के चलत हे लगातार प्रयास। बिलासपुर म डेंगू जागरूकता रथ ल सीएमओ ह हरा झंडा दिखा के करिस रवाना। अउ गुलाब चक्रवात के वजह ले छत्तीसगढ़ म घलो बरसा होए के बने हे संभावना। बस्तर संभाग म तेज बरसा होए के जताए जात हे आसार। राज्य के हर जिला म देखे बर मिलही गुलाब चक्रवात के असर। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।